देख के ऐसन मस्त जवानी अरे किसैया रंग लगावता। अरे एगो हमार गाना विशाल गगन ऑफिशियल चैनल से आज रिलीज भइल ह कि भूसा भरल बाका माथा में लइकिया कहतिया कि भूसा भरल बाका माथा में आ रंग कहे डालता रजाता में। अरे जी अबे त कहता लइकवा अरे कि शौक पूरा लसो आप शौक पूरा लसो अरे कि ढेर दिन पर आइल बिया हई भगिनवा के फुआ फुआ ए बाबा कि ढेर दिन पर आइल बिया अरे कि भगिनवा के फुआ फुआ कि फुआ बजावे के नहीं थे कि जहावा तोए रहे उहावा रंगवा ओही में डालसो का दो केहू और भी बहुत बहुत कलाकार आइल बड़े लोग जेकर हम नाम लिखे जाना लेकिन हम ये कहल चाहब कि अगर आप सबके समर्थन होई तो होली के मतलब असली हो जोगीरा। वाह आ होली जब आवेला त कुटू रंगीला बाबा के बड़ी याद आवेला दादा आई हो दादा उनकर गाना एगो अलगे हो अरे कि कैसन निशाना भौजी सो आ रंगवा डालही में वो एगो अलगे आदमी हो लेकिन अगर आप लोग के सहयोग मिली त तनी जोगीरा बोलब आ तनी वाह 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 भाई बोल दे ठीक ना सारा रा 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 हमारा अभी औरंगाबाद कार्यक्रम में जाए के बा लेकिन कहब कि फगुआ में अरे कि केरा धो के छीलो तनी होने चलो समय होने हां एने YouTube कैमरा भाई लागल बा होने चलो होने सब लोग उधर चलिए देखो हम प्रोग्राम के रोजी रोटी खाइला तो प्रोग्राम से नो कंप्रोमाइज। वाह वाह और ये होने अरे इधर लाइन धर लो लाइन हदार इधर है तो सब लोग मेरे सामने सामने आइए। हाँ अरे कि फगुआ में केरा धो के यानी भैया हाथ उठा दे सब लोग जे भी माने होली मिलन समारोह में आइल बा तनी कौन हाथ उठा अरे कि फगुआ में केरा धो के आई डांस हम ही कर सकत नहीं अरे कि जतना लीलल होता था। देखो जो भोजपुरी में गायक पवन सिंह को नहीं पहचाना वो किसी को नहीं पहचाना वो चाहे कौनो पोखरेल होते चाहे सोखरेल होते हम जो बोलते हैं जबान डंके की चोट में बोलते हैं और ये भी बता रहे हैं कि ना मुझे पवन सिंह ने गायकी सिखाई है
और न मैं पवन सिंह के चलते इस मंच पे हूँ, नहीं, मैं अपने बदौलत गाता हूँ, लेकिन जो अच्छा गाता है मैं उसको अच्छा बोलता हूँ। गलती बात भाई, आगा धरो तू पाछे से धरो। अरे किया के औरवल जिला में तुम्ही हाला का के बताई बोले मर दे। अरे कि जाता ना घोटल दूध बिना रोता वे लड़का हुई का रे? अरे कौन का लड़का भइल बरे? रोहित मोके भाई बा, रोहित मोके। अरे कि दूध बिना रोता वे पूरा ना मानो, होली है। अरे कि दूध बिना रोता वे जो बना लेके भागल भौजी धर के बैठल पिया 29, 30, 31, 32, 33, 34, 35 बाबा हमार समय सीमा समाप्त बा, लेकिन हम यही में कहब कि कइले में हाल हाल घरे बोलाई के हमार उड़ान बा। आरे की जनती त परती नची जा के फेरा में आई हो दादा सौसे देखे आ गया और की माल दे ले हमारा। अरे जियो जियो प्यार आ होलिया के दिन हम के धइले ले आरे की कही कैसे बगी ना से हो। आदरणीय पुची सिंह भैया जब हम आ रहे थे तो दिखे थे, अगर हैं तो उनको बहुत बहुत प्रणाम। कि कही कैसे बगिना से हो अरे कि जीजा मीस दे ले गलिया कही कैसे बगिना से होलिया कैसे बगिना से होलिया मीस दे ले गलिया कही कैसे बगिना से मीस दे ले गलिया मीस दे ले होलिया में बिगड़ल इनकर ए जय प्रकाश सिद्धि भैया है ना देखो आओ आओ जा होने मर्दबा यार। आप भतार छाप के साथ रहते हैं, भतार छाप पकड़ बुझल लो इधर आइए कि होलिया में बिगड़ल इनकर हाय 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 छोटकी साली हिया तनी मेरी मिस रहे तारी कि होलिया में बिगड़ल इनकर तनी का डांस देख
देख लो कि होलिया में बिगड़ल इनकर चलिया जीजा मिस देले गलिया होलिया में बिगड़ल जी ए करे जा हल्के हो बाकी ललके हो जीजा मिस देले गलिया